क्या हो गया? कित नै उठाया? लासी ले आई माड़ी। लासी ले आई सै, चुगलखोरी करके आई सै। मन्नै तेरे तै न्यू कह राखी है, अक घर तै बाहर ना पां नी धरणा। क्यां तै लिकड़ी थी? इतना टेम कित तै हो स्याणा, अक हम बैठ के ना चुगलखोरी कर लें। मैं तो थोड़ी लासी मांग के ले आई, मखा रोटी घूंट के खाई जांगी। कुछ घणी नी बोलण लागी। जब मन्नै न्यू कह राख्या, अपणे घर में जो चीज सै, उसे में काम चलाया करो, फिर क्यां खातर है? के चाहवै तू, हैं? न्यू कहा करै स्याणा, किसे का सुई राछ, किसे का फाळी राछ, अपणे घर तै किसे की तान नी बाजी। मेरी बात सुण ले, इस जबान नै टेटुआ घमा राख ले, अड़ै गाल में तमाशा ना बणावै। घरां चाल, जै तेरी खाल नी तारी, तो मेरा भी नाम पवन नी। न्यू तो देख लो स्याणा, गळी में खड़े हम। मन्नै बेरा इस बात का, अक गळी में खड़े हां, ना तो तेरी साट्यां गेल्यां खाल तारूं मैं। डोली नै आड़ै मूधी मरवाओगी, आग न होगी ये। समझ में कोनी आंदी ना, कितनी ए कह ले। सुणो के? हाँ। देखियो एक बारी, आंगनबाड़ी के फार्म लिकड़ रहे हैं, भरवा दो मेरा। पहले तू नू बता, तेरे तै किसने कही थी मेरे फोन कै हाथ लगाण की? हैं? किसने कही थी? तेरी हिम्मत कुकर होगी मेरे फोन कै हाथ लगाण की? तेरे तै कह रख्या ना, इन फोन फान तै दूर रहा कर। घणी पढ़ी लिखी हो रही है के तू? तन्नै म्हारे घर का बेरा नी के? मेरे बाप नै अर मेरे भाई नै बेरा लाग गया ना, मन्नै तो जी तै मारे मारे, गेल तन्नै भी मार देंगे। अरे घणी पढ़ी लिखी बणै है, भरवा दे इसके फार्म। फिर इब तो आपका ब्याह हो रहा है और आपका हक है कि तुम मेरी सुनो, मेरी खुशी देखो। कान खोल कर ध्यान तै सुण ले, मन्नै तेरी खुशी नी, मेरे घर परिवार की खुशी चाहिए, समझ गई? तो जी मैं नू थोड़ी ना कहूँ, थम थारे घर की ही खुशी ना देखो। मैं तो बस इतना कहूँ कि मैं इतनी पढ़ रही, कम से कम एक फार्म तो भरवा दो, किते काम में आओगे, 2 रुपये घर में आओगे तो। इस घर के मर्द माणस मर गए के, जो तू कमाण जावेगी? अरे हम थोड़े हैं के कमाण नै? तू के चाहवै, हम चूड़ी पहर लें अर तम घर में कमा के ल्याओगी? ना जी, मैं नू ना कहती, तम तो गलत मतलब ले गए। अच्छा, इब यू मतलब भी गलत हम लेके जांगे, थम गलत कोन्या। तन्नै बेरा नी के म्हारे घर के कानून कायदे का, हाँ? झाड़ झूड़ भी इतने नीचे आ रहे हैं, तसले में फंसे हैं। ओए, किस तै बूझ के लिकड़ी घर तै बाहर? फिर काम भी ना करूँ के? मैं न्यू पूछूं, घर तै बाहर किस तै पूछ के लिकड़ी है? मैं तो जी वो डंगा ए गेरण आई थी। तेरा डंगा गेरवा दूंगा, 20 बर न्यू कह रखी है ना, चाहे कुछ हो जाओ, घर तै नहीं लिकड़ जागी। क्यों म्हारी इज्जत की इसी तिसी करण लाग रही है तू, हैं? तन्नै बेरा कोन्या के म्हारे घर के कानून का? फिर जी आप कर देते। तू ठाडू बोलै, ठाडू बोलेगी, हैं? अरे तन्नै न्यू देखणा चाहिए, कितने इज्जतदार आदमी हैं हम इस गाम के। अरे तू घर तै, तेरे यार बैठे थे आड़ै, हैं? नू क्यों कहो जी आप? और तेरी आरती तारूं, आरती तारूं तेरी, हरामखोर। मैं नू कहूं इतनी सूधी बणन का ढोंग मत करै। साची बात बता दे, क्यों आई थी? क्यों आई थी? माँ गेर जहर। माँ नै कही थी जी। माँ तै न्यू कहेगी कुएं में पड़ जा, तू पड़ जागी? तन्नै नहीं दिखता के तेरे खातर ठीक सै अर के गलत है? फिर जी माँ की तो माननी ए पड़ेगी ना, इसमें गलती के है, नू बता दो। घर का काम भी ना करूँ, कूड़ा करकट गेरण तै आदमी जा ही सके है ना। और मेरी गेली तो वो काम हो रहा है जी, मैं काम करूँ तो भी मेरी मरै, और ना करूँ तो भी मेरी मरै। तू पत्थर कोन्या फोड़ती, अरे इसे पत्थर चीकणे हो ना तो कुत्ते चाट जाए। तू मन्नै न्यू बता दे वैसे, अरे किस तै मिलण आई थी? आपकी सारी बात बर्दाश्त है जी, पर नू मेरी इज्जत का लांछन मत लगाओ। तू मन्नै सिखाओगी के? तू सिखाओगी के? तू घरां मर, मैं बताऊंगा तन्नै, गिनो। ये तो पाए बहुत लिकड़ गे तेरे, मरे मान लिए तन्नै तो। को डर बे कोन्या गात में, हैं? भीतर नै हो। तेरे तै के कही थी मन्नै? हैं? समझ में कोनी आवै तेरै? जबान का तो म्हारा ताळा लाए राख्या, पायां में भी बेड़ी घाल द्यो। बेड़ी बेड़ी नी, पायां नै काट दूंगा, तू भीतर नै मर। चुप रहिए। के बात हुई बाबू? बात के इसी बण रही है, जणू अणजाण सै, इन्नै बेरा कोनी क्याहें का। बेटा, मैं तो लासी लेण गई थी, यो भी गुनाह कर दिया। किते न्यू बता, बेमतलब मैं हांडूं मैं। यो भी गुनाह है, तू मेरे स्यामी बोलण लाग रही है। ठीक सै? हाँ माँ, ठीक है, मेरा बाबू तो, यू भी तो गुनाह है। रुक जाओ, कम से कम थम तो माँ की मेर ले ल्यो। के गलती है माँ की? लासी तो थार ठीक है बाबू, या भी लासी तो। या बुढ़िया के बोलण ला रही है? अर तू खड़्या खड़्या सुणन ला रह्या है? हाँ बाबू, तू ठीक है। तन्नै शर्म आणी चाहिए बाबू के सामने ठाडी बोलण लाग रही तू, हैं? मेरी माँ नै लासी लेण नहीं जाणा चाहिए। जब हम इनतै कहां के डांगर बांध लो, जब तो काम करदे इनके सारयां के हाथ टूटण लाग जा हैं। अरे फेर डोल उठाए। डांगर बांधे तै किमे ना होवे। चुप है। का चारा भी। बढ़िया। आगे ना ले। बकवास कर ली। के करण गई थी तू? घर तै बाहर किसने काढ़ी या? अरे बेटा, के काम भी कोन्या करें के? के काम है ढूंढ में? के काम है? यो डांगर तू नहीं घेर खा सकती? मेरे तै बता दो, कट्टे में घाल के मैं बगा आऊंगा। हैं? लासी लेके आई हूँ, मेरे ऊपर जो जूत बाज रहा है। फिर थारे तीनवां ने क्यों छाती में दर्द कर दिया म्हारा? जेठ जी, एक हफ्ता हो गया डंगा पड़्या, कोई ना बगा के आया, बेचारी तो जावेगी। या बहू है ना जीतू, बहुत बोलण ला रही है, अर तू खड़्या खड़्या सुणन ला रह्या है, थू है तेरे ऊपर। बाबू, मैं तो बस इब सूट तार दूंगा इसका, फिर तू ए कहेगा के लुगाइयां पै हाथ नहीं ठा करते। बाबू कद कह लुगाइयां पै हाथ? अरे तू खुद लुगाई बण रह्या, इके पल्लू पे ले रहा सारी हाण, शर्म आणी चाहिए तन्नै, हैं? ब्याह तेरा ही होया है के? अरे ब्याह तो म्हारा भी होया था, आगे सांस काढ के दिखा दियो या। आप अपने आली शिक्षा क्यों दिया करो छोटे तै भी? ये म्हारे घर के कानून है, हमने शिक्षा की जरूरत नहीं है। जो कानून बाबू ने बना दिए ना, वही लागू होंगे इसमें। अरे भाई, कुछ शांति राख ले, जमा थाम तो भाफ नी काढण देंदे हमने। क्यों अपने बाबू की पैड़ां चाल रहे हो थाम भी? अरे माँ, और किसकी पैड़ां चालां हमें? तू के चाह, महंगी पैड़ां चालां? बेटा, पहले का कुछ और टेम था म्हारा, अर इब कुछ दूसरा टेम आ रहा, समझो इस बात ने। अरे समझ राखी हमने, समझावां ना तू, जो हमारा बाबू कहेगा ना वही होगा इस घर में। अरे यू सही कहा है। गाल में लोग आंदे जांदे खड़े होकर सुणा है कि इनके घर में के माँ बाप मैं के कहूँ, आज घर तै बाहर ना पां धरया ना, या पहली अर आखिरी गलती होनी चाहिए। अर चलो अपना काम करो। ठीक है, आज बेटा। बाबू, सुना एक मिनट माँ, मैं नू कहूँ था वो या बोड़िया नू कह थी वो आंगनबाड़ी के, मैं तो नाट गया, ये फार्म है लिकड़ा कर आंगनबाड़ी के, कह थी वो लिख, मैं तो कति कह दी, हमारे घर में ना तो भरे जा और ना हम भरे। दिमाग ठीक सै? नाट गया ना? हाँ, बाकी कब थी? बेटा, गली में कई बहुआं ने भरे हैं, भर लेगी। चुप है। एक जोटा समझाने समझ में कोनी अंदर है। तू के चाहवै है? मैं तो चाहूँ कि भरे ना, बाकी फायदा तो तू तेरा काम कर, चल, चलो तुम। ठीक है बाबू। बाबू, चलो। इन्हें अच्छी ढाल समझा दियो, फार्म वो उतरवा दिए के सिर पर ना, फिर मैं तारूंगा। पहले इसका भूत तारना पड़ेगा। आ जाओ, कवर में। माँ, साग सब्जी लेकर आनी। के बेटी बोल थी? माँ, क्यों हो गया? आप तो अच्छी तरह जाणो इन्हें, इनकी तो आदत हो रही है। आप भी क्यों उदास हो खामखा ई? बेटी, मन्नै तो आदत हो रही है, पर ये तो ना सुधरा कदे। मैंने सोचा करदी, माँ इसकी पुराणी सोच सै, मेरे बालकां की आज की सोच लिकड़ेगी, पर ये बालक भी अपने बाबू की ढाल बोलना है। माँ, बालक बाबू के पैंतरे पे चालेंगे तो इसे होंगे। हाँ माँ, सही कहवै जीजी, थारी तो वो कदे सुणते नी, अर बाबू की कदे वो टालते नी। अर बाबू कित्ते समझाओ था माँ उनने, बाबू तो अपनी ही मस्ती में मस्त रहवै है। बेटी, मन्नै 9-9 महीने पेट में राखे, अपना दूध प्याया और जोड़ करे, मेरा कुछ नी। मैं तो भगवान तै न्यू कहूँ, शुक्र मनाऊँ कि मेरै छोरी ना दी, ना तो म्हारे बारणे रोज लठ बाज जाए छोरी के ऊपर। अर क्यों कोई न कोई झांके बिना रहवै नी है, गली में लिकड़ता बड़ता, अर ये न्यू कहें, तू तो म्हारी बेबे ने देखे है। ये इतने बदमाश माणस हैं, अक ये किसी का भी यकीन नहीं कर सकते। माँ, ये तो के बदमाश है, इनकी तो सोच ए गंदी है। ये मन्ने देख लो, मन्ने उन तै न्यू कही थी कि मेरे आंगनबाड़ी में फार्म भरवा दो, पर नहीं, बाबू के आगे बाबू की सुन ली। और बस माँ, के कहूँ मैं इनके बारे में। न्यू बता, के फायदा है इतनी पढ़ी लिखी बहू ल्याण का, हैं? अगर मन्ने बता, काम के डांगर हम नहीं ले रहे, ये घर का तो सारा मैं भी कर लूँ। इनके या दिमाग में कौन बाड़े? अब भी बाहर जाएंगी तो दो पीसे लेकर घर में बड़ेंगी, काम आवेंगे थारे, हैं? घरां बैठी के करेंगी? इसे सुख के कारण तो मैं कहूँ थी माँ, ना मन्ने के लाग रही है, मन्ने तो नू सोची 2 रुपये आवेंगे घर ने। अरे ये तो इसे देवे, इसे ना, अपनी मर्जी का सामान ल्या के देवे और अपनी मर्जी तै नू कह देवे है कि हम ना ल्याते, बना ले जो घर ने पड़ा है। बेटी, अपने टाइम की मानी हुई टेलर थी मैं, इतने सूट सीम दिया करती, अक के बेरा के तै के इकट्ठा हो जांदा। पर इनने है ना, तेरे सुसरे ने कोई सिलाई आली आंदी ना, उनने तो गाली गलौच लाग जा करदा, सब ने आणा छोड़ दिया। न्यू बोली, के करेंगे, हमने रुपये देने और किसे पैसे मंगवा लेंगे। ये ना किसे काम के बेटी। फिर माँ, बाबू तै के घाट सै के? इनने भी आज रोड पे हाथ ठाया मेरे पे। बस संस्कार है कुछ माँ बाप के, के मैं कुछ ना कहती। छोटनी थोड़ी जुबान चला ले, पर इसके ऊपर बुराई आ जाए सारी। एक बात बता दूं जीजी, कोई ना, थारे ऊपर रोड पै ठा दिया, पर बाबू तो बुढ़ापे में भी ना रुक रहा। म्हाने गली में भूंडी तरियां छेतै गेर के नीचे, थारे पे तो बस हाथ ठाया। मेरे ते पूछ के देखो, मैं क्यूकर बर्दाश्त कर रही हूँ। मेरे ते तो ये चीज देखी भी ना जाती, म्हारे घर में तो कदे हुई ही नहीं। आज भी तो घसीट के ल्याया है मन्ने बाहर तै। ये ना देखदे बेटी, अक गाल है, घर है, खेत है, इनके लिए तो सारी जगह बराबर है। कोई बात ना माँ, हम कुछ नहीं कर सकते, ऊपर आला तो सारा कुछ देखे है ना, कोई ना कोई रास्ता वो ही काढ देगा। हाँ माँ, जीजी सही कहवै, एक ना एक दिन अपने भी सोले दिन आवेंगे। अर आप टेंशन ना ल्यो, हम आपकी गेल हैं। बैठो, रोटी घाल के ल्यावां, मन्ने बेरा आपने काल तै कुछ ना खाया। बेटी, मेरा तो इन्ने ऊए भीतरला भर राख्या है, मैं अपना तो बर्दाश्त कर ल्यूँ, मन्ने थम बहू नहीं, इसी लागै साची जणो मेरी बेटी हो, पर जिब ये थारे पर कुछ गलत करे है ना, मेरे पर बर्दाश्त कोनी होंदी, मेरा भीतरला बहुत रोवै है। हाँ माँ। कोई ना माँ, चलो रोटी खा लियो। थम भी खा लो बेटा। मैं ले आऊँ। जीतू। हाँ बाबू। अड़ै के करे है? बाबू, तू मन्ने पूछे, तू कित आया है? तन्ने इस बात का बेरा है ना, अक सवाल पर सवाल ही चढ़ाया करदे। पहले न्यू बता, तू अड़ै करे के था? बाबू, मैं तो सरपंच ने बुलाया था। अड़ै जेसीबी चल रही जोहड़ी में, ओ न्यू बोला, भाई एक बार आके ड्राइवर ने समझा जा, तो उससे बता के आया हूँ। अच्छा, चलो ठीक। तू कित आया है रे? अरे, मैं भी पंचायत के काम तै गया था, तन्ने बेरा ही है। अच्छा, उड़ै सांझ फोन आया था कालू का, उड़ै गया तू तो? हाँ, उड़ै गया था। वो कालू ने भी जीणा हराम कर रख्या, फिर मैं कहा आऊँ भाई, मैं जा आया। बाबू, नू कह्या करै हैं, समझदार आदमी की तो सारे की उमर सै। इब उनके घर का कलेश है अर संभालना तन्ने पड़ रहा। ज्ञान भतेरा हो लिया, इब गैल ने बैठ ले, घरां चालां। चल बाबू। आराम तै। फिर के रहा हो, ट्रैक्टर आला लिया था के? ट्रैक्टर आले भी बुलाए हैं तीन जने अर जेसीबी आ रही है। इब अपना सांझ तक के नाम काम बता, अपना लागे रहेंगे, उनकी इच्छा है। चलो। सुनो जी, आप तै एक बात करनी थी। तो बात करनी तो मैं परे ना हूँ है, सांझ भी होती होगी, दिन भी होता होगा, और भी टाइम मिलता होगा। अक आड़ै बैठक में आके बात बताओगी तू मेरे तै? फिर बात जरूरी है जी। तो जरूरी थी तो मैं मर्या तो कोन्या होऊंगा, रोटी भी खाण परे नै आंता होऊंगा, रहता भी होऊंगा। इब ये दो माणस थे, उठ के गए हैं आड़े तै, इनके पाछे पाछे तू आ ली, के सोचेंगे, कोई देख लेगा तै? जी, आप बाप बनण आले हो। हैं? हाँ जी। अरे यार, तो फिर बढ़िया बात सै, कामल बात सै, माँ अर तै बता दी? ना जी, इबे तक किसे तै भी ना बताई है, अर माँ अर तै भी नू ना बताई, फिर माँ अर भी थोड़ा वो करते। जे आप कहो तो मैं पाँच चार दिन अपने घरां हो आऊँ। ना, कोई जरूरत कोनी किते जाण की, अपने घरां रह, रोटी खा अर काम कर। जी, जाण दो ना, फिर टाइम कोनी लागे बाद में। नाट गया ना तेरे तै। जी, मेरा के जी ना है, मैं अपने घरां भी ना जा सकती? कै नंबर की है? लखाइए एक बै। म्हारा कोए वजूद ए कोन्या? हैं? फिर जी, मेरे माँ बाबू ने मैं ब्याह राखी हूँ, बेची ना हूँ थारे। मैं न्यू कहूँ, पलट के जवाब देणे बंद कर देगी तू चारली तरहां में। मेरे स्यामी मत बोल्या कर, कई बार समझा रखी है। लुगाई है, लुगाई बन के रह, मेरा लोग मत बने। देखिए ना इतनी हाण में। ठीक सै भाई, माँ बनेगी, खुशी आओगी घर में, हमने खुशी है, इस बात का एतराज थोड़ी ना है। पर यो थोड़ी ना है कि भाई या बात है तो तू, तेरा जो जी करेगी वो करेगी। कानून सब खातर बराबर है अड़ै। फिर जी, म्हारी खुशी कुछ ना है? तेरी बना दूंगा खुशी। क्यां में है तेरी खुशी, हैं? तू घर तै बाहर लिकड़े सिंगर डोर के, उन में ना तेरी खुशी। ये बात मेरे बर्दाश्त तै बाहर है। आई ध्यान में, चल, चली जा, हरामखोर। देखिए ना, लुगाई क्यूकर रहा करे, न्यू बेरा ए कोन्या। के मान मर्यादा हो है, के शर्म हो है, सब क्यां नै मुट्ठी में लेण की सोचे है, चाहे लोग और चाहे ससुरा और चाहे देवर हो, पागल मान रही है। अपर्णा, क्या हो गया बेटी? आराम तै बैठ जा। क्या हो गया एकदम ए? बेटी, तेरी तबीयत घणी खराब हो तो डॉक्टर नै बुला ल्याऊं। ना माँ, डॉक्टर की जरूरत कोन्या। तबीयत खराब है our new कह डॉक्टर की जरूरत कोनी, के बात? माँ, इब इसनै थारे आशीर्वाद की जरूरत है। अच्छा, तो मैं दादी बनण आली हूँ। हाँ, माँ। हे परमात्मा, तेरा बहुत बहुत शुक्रिया अदा। मेरे भी बगड़ में पोता पोती खेलैं, मैं तै न्यू कहूँ थारा जोड़्या तै दे, मन्नै भी काम पाया रै। बस माँ, आपका आशीर्वाद रहेगा तो न्यू ए खुशी आती रहेंगी म्हारे घर पे छोटी छोटी। मेरा तो आशीर्वाद सदा थारे गेल्या है। या तो बहुत बढ़िया खबर सुनाई थमनै। हाँ जीजी, अर इब थमनै कोई भी काम करण की जरूरत ना है, मैं हूँ ना, सारा घर अपने आप संभाल लूंगी। अर मैं के बूढ़ी हो रही हूँ, मैं भी गेल्या लाग के करवा दिया करूंगी। ठीक है बेटी, ना ना, तू कुछ काम करण की जरूरत नहीं तन्नै, ठीक है, अपणा खा पी आराम कर। देख लियो जीजी, माँ नै थारी कितनी टेंशन सै, अर माँ इब बूढ़ी ना होई, जवान पड़ी सै, भाज भाज रेस लगावैगी। मेरी टेंशन ना है, या आण आली खुशी की टेंशन है। उसकी फिक्र है, उसकी केयर है ना या। एक बार पोता पोती हो जाए, फेर मैं बूढ़ी हो जाऊंगी, अपणा आराम तै खिला जाऊंगी, थम काम लागी रही हो, फेर मन्नै भी काम पा जाएगा। और के माँ, तम तो बस काम के पाछै पड़े रहो, काम हम दो दो जणी अपने आप संभाल लेंगे, आपनै काम की टेंशन लेने की कोई जरूरत ना है। ठीक है बेटी, काम की तो मन्नै टेंशन कोन्या, पर जो या सारी हाण की टेंशन है ना, मन्नै इसा लागै मरण ए मर जांगी, या खत्म नहीं हो। पर देखो, आण आली खुशी के आए पाछै जो मेरा पोता पोती परमात्मा देगा, उसके आणे के बाद ये बदल जाए बाबू बेटा, ऊपरले की लीला है। कोई बात ना माँ, बाप बणन की खुशी तै इसी होवै, आच्छे आच्छे सही हो जाए है। के बेरा म्हारी जिंदगी में नन्ही सी जान आके म्हारे दिन बदल दे। बेटी, परमात्मा करे तेरे मुंह की कहणी हो, अर हम भी निहाल हो जां तीनों सासू बहू, सुख तै जी लें, जो और जिया करें हैं। हाँ माँ। थारी बंदस का भी ताला खुल जा। माँ, टेंशन हमनै बंदस की कोन्या, ना हमनै या चिंता कि ये म्हारी रोक टोक करै हैं, हमनै किते आण ना देते। बस न्यू है, इंसान अपणे घर में खुश रह लेवै, म्हारे गेल आच्छी तरह बतलावै, राजी खुशी की पूछै म्हारे तै भी और अपणी बतावै, पर इनका तो यो काम ए कोन्या माँ। कोई बात ना नैना, सब ठीक हो जाएगा, इतनी टेंशन ना लिया करे। चलो भीतर, आ जाओ माँ। शुरू शुरू में मैं आई, मैं भी न्यू सोच्या करदी, अक मैं क्यूकर बसूंगी आड़ै, मेरा ना जी लागै, पर वही बात इन्नै अपणे सांचे में ढाल ली, थमनै भी न्यू ढलना पड़ा मेरे ढाल। अच्छा, ये बहुत होगी नाराजगी, एक बार प्यार से ना I love you बोल के दिखा दे। अरे तू क्यों नाराज होण लाग रही है? तेरे तै कै बै समझा लिया कि जब टाइम लागेगा जब तो फोन करूंगा। बावला नहीं बण्या करते। देख टाइम लाग गया ना, ये फोन कर लिया ना। अरे 1 घंटा हो तेरे तै बात करण लाग रहा हूँ, तू तो खामखाई छो में आई रहा है। जीजी, जीजी, जीजी। क्यों है नैना? थारा देवर 1 घंटा हो गया फोन पर लाग रहा है, बेरा ना किस छोरी तै बतलावै। कित सै वो? अरे उसनै न्यू कहवै, I love you. ऊपर है, चलो। चल एक बार। मेरा जी घबरावै। आजा, तू डरै ना, चल। बाबू मान जा यार, कितनी देर हो ली? ओ, 1 मिनट। हाँ। किस तै बात करे? हाँ, किसे तै भी करूँ, तन्नै के है? किस तै बात करे, मैं न्यू पूछूं तेरे पै। हाँ, किसे तै भी करूँ, तन्नै के है? मैं हूँ थारी घरआली, मन्नै द्यो जवाब। इसा घरआली है ना, घरआली की हद में रहो। ये सवाल जवाब करण का घणा ठेका ना ठावै। ना तै। ना तै। तू भी अपनी औकात में रह भाभी, बता दी तेरे तै। मेरी औकात मन्नै बेरा है जीतू। कम तै कम अपणे तै बड्डे तै बोलण की तमीज तो सीख ल्यो। सीख राखी है, अपणे काम तै मतलब राखो, मन्नै ना सिखाओ के करना अर के नहीं करना। बेशर्मी की हद हो है जीतू। के बेशर्मी इसमें? या तेरी घरआली है, तन्नै मुंह मारते शर्म नहीं आती? हाँ, करूँ था बात, मेरी मर्जी, जिस तै मेरा दिल करेगा उस तै बात करूंगा। करो तमने जो करना है। न्यू क्यूकर चलाओगे थम अपनी मर्जी? मैं के पागल हूँ इस घर में? ब्याह के ल्या रहे हो थम मन्नै, ना कि भजा के। अपनी हद में रहिए जीतू। भाभी, हद में हूँ, ज्यां तै मेरा हाथ रुक गया, ना तो तन्नै ही बता देंदा कि हद के हो है। अरे तन्नै मैं अपनी हद दिखाऊंगा, मैं के कर सकूं हूँ। कुछ नहीं कर सकते थम, थम लंगड़ हो। चल नैना। तीनों के तीनों बस लंगड़ सो थम, बोलण, बस बोलण, बोलण के। एक भी काम का आदमी नहीं है थारे। हाँ प्रधान जी, हाँ, आड़ै आ रहा हूँ मैं। यो खुदवा दिया था काल, आज आ जाएंगे वा लेबर, आज करवा देंगे इसनै ठीक सारा। रोड़ी राड़ी करवा रखी, क्रेशर भी। जीतू? हाँ, ठीक है प्रधान जी, ओके। कित भाज रहा भाई? अरे मैं तो ठीक भाज रहा हूँ भाई, तू फोन पर न्यूए बातां में लग रही है गलियां में, अपने घर नै ना देखिए। अरे के हो गया घर में, सब ठीक तो सै? के हो गया? घर में नाश हो लिया है, नाश। अरे के नाश हो लिया? घर म्हारा ठीक रह्या, सुथरा कमान लाग रे, सुथरा खान लाग रे, गाम राम में ठीक चौधर सै म्हारी। अरे इब तो या सुक्की चौधर चौधर रह गई अपने पल्ले। तन्नै बेरा है, आज तेरी घरआली नै, मेरी उस भाभी नै मेरे ऊपर हाथ ठाण की कोशिश करी। अच्छा, उस हरामखोर की इतनी हिम्मत होगी अक वा मेरे भाई पै हाथ ठाण की कोशिश करेगी? पर भाई, यू तो तेरा बड़ापन बीच में आ गया ना। मैं, तन्नै बेरा सै ना मेरे गात में कितना छो है, अर इन हाथां नै बहुत सारे आदमी की रड़क काढ़ी है। सिर्फ मैं न्यूए चुप रह गया कि वा बड्डी भाभी थी, ना तो उसकी नाड़ धड़ तै अलग कर देता आज। कोई बात ना, तू चिंता ना करे, तन्नै किमे करण की जरूरत कोन्या। जो किमे करूंगा, मैं करूंगा। अरे भाई सै तू मेरा जी तै प्यारा, अर तेरे कान्ही कोई आंगली करेगा, उसकी आंगली नै हाथ पै तै अलग कर दूंगा मैं। छोड़ूं कोन्या। हमने 20 बार कह रखी है इनतै, अक म्हारे काम में रोड़ा मत बण्या करो। पर न्यू कहा करै ना, अक लातां के भूत बातां तै ना मान्या करते। भाई संजय, इब चाहे तू उसनै लातां तै मना अर चाहे बातां तै मना, पर जो उसनै आगै इसी हरकत कर दी ना मेरी गेल, तेरे भाई पै बर्दाश्त नहीं होगी। बस कर भाई, या चोट तेरै नहीं लागी, या मेरै लागी है। अरे मेरे खातर छोटी बात कोन्या या, अक ये काल की आई ओड़ मेरे छोटे भाई पै, सगे भाई पै हाथ ठाण की कोशिश करेगी, उस तै उल्टी बोलेगी। एक काम कर, और काम मैं पाछै करूंगा, तू मेरे गेल्या घरां चाल, चल। भाई, इब्बे भी मौका सै, समझा ले ना, पाणी सर तै ऊपर चलेगा ना, नाश हो जाएगा। तौले तौले हाथ चला ले, दर्द हो रही इसकै। दर्द तो कोन्या होंदा। माँ, बैठ जाओ, मैं कर दूंगी साफ। होगी बेटी, या तो। बढ़िया, यो काम तो या ही कर लेगी, तू चाय घूंट बना ले, बनावै है तो। कित गई वा? वा कित गई जो सूनी छोड़ रखी तमने? 20 बार समझा रखी है, इस घर में म्हारी चालेगी म्हारी, पर ना, सारे कानून नै अपने हाथ में लेने की कोशिश कर रहे हैं। अरे होया भी होगा, क्यों बताओ भी गा? उसनै बुला, उसकै आगै बताऊंगा। कित गई? अब मर गई क्या है? अरे, इब के कर दिया उसने? कर कर नी, चोटी में चढ़ के ना न्यू समझ ले ना, गंठे बो दिए सर में कती जमा। के कह रहा? एक बात बता। संजय, संजय। मारण दे माँ इसकै। इतनी बड्डी होगी तू, हैं? इतनी बड्डी होगी के तू मेरे भाई कै हाथ करेगी, इस तै उल्टी बोलेगी? छोरे कै हाथ करया है। तो बाबू, उनकी गलती तो देख लेते। के गलती देख ले? फालतू ना बोलो, नहीं तेरै पाड़ूंगा गेर कै आड़ै। बेशक मार लो। बेशक मार लो। बढ़िया, बीच में मत बोल। समझा रखी तेरे तै, जब बड़े बोलते हो बीच में नहीं बोलेगी। अच्छा। मार भाई, मार। नहीं। अरे। ना जेठ जी, एक बारी पूरी बात तो सुन लो, इनकी गलती है या ना है? बढ़िया, चुप हो जा तू, तन्नै ना बेरा, हमनै बेरा है, के ठीक सै अर के गलत सै। अरे बेटा, बात होगी कुछ। माँ, तन्नै मैं समझाऊंगा, तन्नै न्यू कोनी दिखदा के अक बात के हो रही है? अरे हैं? एक झोंटा हो गया, तू अपनी चैं चैं मैं रखेगी नहीं। तेरे तै भी कह रखी ना, बोलना नहीं बीच में। तू बड़े भाई आगे भी बोल और बाबू आगे भी, तेरे तै बतानी पड़ेगी, तेरे तै बतानी पड़ेगी। हाँ? हाँ? एक बार मेरी बात तो सुन लो। के बात सुनाओगी तू? के बात सुनाओगी? हैं? हैं? मारे। के बात सुनाओगी तू? बस। के बात सुनाओगी? हैं? बकवास करन लाग रही। हाँ, हाँ। मैंने वो टोंडरे बंदा करे, खड़ी हो ले। कौन सा है? अरे, गेल तो न्यूए करे ना, जबे जाके ठीक है। चुप हो जा तुम। ये क्या लड़ा है रे? या इतनी बड़ी होगी के? मेरे छोटे भाई के हाथ ठाओगी। इन्हें बेरा घर में क्यूकर रहा करे? ले जा इन्हें भीतर, आड़ै फंड करना रही है। फंडन तो है ना तीनों की तीनों। आराम से उठ बेटा। माँ। आड़ै डोंडरे करने की जरूरत कोनी। ईब नहीं चुप रहोगे हम। एक बात बता बाबू। म्हारी अपनी बात कहण का भी हक कोना हमने इस घर में। चल दे तो। बैठ जा बाबू, आराम तै बैठ जा। एक बात बता। ठीक है। हाँ। म्हारा भाई चाहे ठीक हो चाहे गलत हो, अरे गलत के है यो? ठीक सै अपनी जगह पे। अरे हैं? फोन बहाना आए जाया करे, पर या इतनी बड़ी होगी, किसके ऊपर हाथ ठावै है? ए, मेरा फूल जिसा भाई, हैं? अरे तेरे ऊपर हाथ ठाया उड़ै, हमारे दे एक गेर के हड्डी। बाबू, शर्म में तो नू शर्म रह गया कि बड़ी भाभी है। और ये भाभी भूभी। ना, ना। खामखा में। मेरे भाई है यो, फिर यू मन्नै कहंदा इतना कुकर मार दिया इसका, हमने इसका कहीं ना मारे। ना माँ, घणा घणा पेट दुखे माँ। माँ, डॉक्टर के जाना पड़ेगा। बस तू ठीक हो जाएगी मेरी बेटी, मैं तो क्या कहूँ मैं। माँ। जीजी, अपने आप ने संभाल, सब कुछ ठीक हो जाओगा। ना, ना, ना। माँ। अरे क्यों बात ने चीतना हुआ, खामखा में आड़ै घर में दर्द। मिल गई होगी थामने शांति, करवा के नास उस बहू ने, ठा लो सार दे ही। तो डट जाई बे। तेरे के हो रहा है, हैं? उसका घणी दिक्कत हो रही है, बहू ने बचा ले। किमे बिजली कोनी पड़ रही, तो कोनी पिटी गए, तो कोनी मरी। अरे माड़ा मोटा लागे जाया करे, हो जाएगी ठीक, नहीं हुआ। बेटा, हाँ बेटी। ये साला के मारया भी कोनी मेरे यार। अरे देख लो एक बच्चा लेके ना, संभाल तो लो। चलो डॉक्टर का मेरे ख्याल में दिक्कत ज्यादा है। तो डॉक्टर धोरै फोन कर दे एक बार। ओ, जीतू गाड़ी काढ। के बात करनी, तकलीफ सै के? गाड़ी काढ ले, ले जा। आ, थोड़ी हिम्मत कर भाई, नो जम्मा। बस, बस बेटा। आ, थोड़ी लागदे डडाण लायक जे हैं। आजा बाबू, तू भी आजा। अरे, ओ मैं मेरे हाँ बेटी, मैं तेरे गेल ना। जी मार है कि नहीं? इसी के गोली मार। ओ। आराम से बेटा। पड़गी थारे कालजे में ठंडक, मिलगी थामने शांति, करवा के नास। माँ, आज घणा खुशी का दिन है, बहुत ज्यादा। बाबू तै, इन तै अर जीतू तै कुछ कहण की जरूरत नहीं है। आज इन मर्दां के कानून माँ जीत गए, इन तै कुछ कहण की जरूरत नहीं है। इस घर की बहू इन तै हार गई। पर माँ, पर माँ, जब यो बालक मेरे पेट पड़ा था ना, ते मैंने नू सोची थी कि छोरा हो या छोरी, मैं इसने बहुत अच्छा इंसान बनाऊंगी। कदे भी अपने बाप और अपने दादाजी सा ना बनन दूं। मैं इसने वे संस्कार दूंगी जो इनमें ना है। औरतों की इज्जत करना, उनका मान सम्मान करना। और आज इन्होंने एक माँ की कोख उजाड़ी है माँ। इब मैं इस घर में ना रह सकती। पर बस, बहुत होगी। तम जो जो बोलते गए, हम सब कुछ सहन करते गए। थारी मार, थारे वो बोल, मन्ने तो वो भी चीज बर्दाश्त करी है कि मेरा खसम किसे और तै बात करे, किसे और नै चाहवे। पर नहीं, थम इंसान ना हो, थम जानवर हो। थम कदे किसे की इज्जत नहीं कर सकते। थमने तो वो कर दिया जो कोई नहीं कर सकता। थमने तो अपना वंश नहीं देख्या, उसकी के गलती थी? थम म्हारे पर अत्याचार करा करते, इसका मतलब यो ना था कि हम थारे तै जवाब ना दे सके थे। उल्टा जो थम म्हारे गेल करण लाग रे थे, हम भी बदले में कर सके थे, मार सके थे, पर म्हारे घरक्यां ने ये संस्कार ना दिए, बल्कि नू कही कि जिसके घर में जावे ना, उनकी इज्जत करिए। पर थम इज्जत करवाण के लायक कोनी, क्योंकि थम कातिल हो। अर जो अपने खून के नहीं हो सके, वो म्हारे के होवेंगे? बेटी, इनके आगे गिड़गिड़ाण तै कोई भी फायदा कोन्या। ये जिसे थे, इसे रहेंगे ये। ठीक है, मन्ने सारी उम्र गाळ दी, मखा ये कुछ बदल जाए, पर इनके भीतर लुगाइयां के नाम की माड़ी सी भी इज्जत नहीं है। ये लुगाई ने पां की जूती समझ रहे हैं। ये बहू पढ़ी लिखी थी, चाहो ना कदम का कदम मिला के चाल सके थी, पर ये अपनी इज्जत की मारी, अपनी शर्म की मारी, इतना सब कुछ बर्दाश्त हो गया। मेरे घर में डट रही है। आज की कोई भी बहू छोरी इतना बर्दाश्त नहीं कर सकती जितना इनने सहन करया है। अर बेटी, मेरी कोई गलती हो ना, मैं हाथ जोड़ के माफी मांगू। मैं नहीं रह सकती इनके धोरे। और मैं थामने भी ना छोड़ू इनके धोरे। थामने थारे घरां छोड़ के मैं वृद्धाश्रम में रह लूंगी, पर इन जलादां धोरे कोन्या रहूं। मैं चका दी इनने कती एडी तै चोटी तक। ना माँ, तमने किते जाण की जरूरत कोन्या। गुनहगार हम सैं, तो हम चले जावांगे। अर थारी बोड़िया ने जो बात कही है, ये अपनी जगह बिल्कुल ठीक सै। कसूरवार हैं तो हम तीनों। अपनी झूठी बोर बड़ाई के चक्कर में, झूठी चौधर के चक्कर में न्यू भूल गए थे, अक औरत घर की लक्ष्मी हो है। हम न्यू भूल गए थे, अक घर की लक्ष्मी की पूजा होया करे, वा ठोकरां में ना मिलाई जाया करती। पर इब या बात म्हारे समझ में आ गई माँ, अर मैं तेरे साथ आज तै इसा व्यवहार करता रह्या, सिवाय माफी के मेरे धोरे और कुछ कोन्या। अगर तू इस घर ने छोड़ के, हमने छोड़ के जाणा चाहवे, तो मैं रोकता भी कोन्या। पर हाँ, एक वादा करूँ हूँ तेरी गेल कि आज के बाद मैं हर औरत की इज्जत करूँगा। अर मेरी ओड़ तै कदे भी कोई दिक्कत कोनी आवे। हो सके तो माफ कर दियो। सनी, छोरा ठीक कहे है, माफ कर दो हमने, इस घर में बस्या रहने दो। न्यू कहा करे, औरत घर की लक्ष्मी हो है, अर जब वा लक्ष्मी घर तै चली गई, तो यो घर कोनी। आके तेरी सलाह। आज आगी थारे समझ में? जब पहले या बात समझ में आ जाती तो आज इतना बड़ा अनाथ ना होता। माँ। भगवान भी बेटी उन्हें के घर में दे है जिसका दया धर्म और बेटी के फर्ज निभा सके। ठीक कर राख्या थारे गेली भगवान ने, ना थारे बाण दी, ना बेटी दी। बेटी भी उन्हें के घर में पैदा होवे जिसके मन में दया धर्म इज्जत हो। बस कर माँ, कितनी सुनावेगी? अरे हम भी तेरे अपने होंगे। मानना है, गलती हुई म्हारे पे। इस सारे पंगे की जड़ मैं हूँ। मैं जो ये उल्टे काम ना करता, भाभी गैल भाई हरकत नहीं करता। या हरकत होई तो म्हारा भतीजा भगवान धोरे था। हम दोनों तो नादान हैं, हम दोनों तो नादान थे। मेरे बाप ने म्हारे तै समझाना चाहिए था कि बेटा, जो तम कर रहे हो ना, ये बहुत गलत सै। पर मेरे बाबू के सिर्फ दिखावे खातर हमने भी झूठी हाँ में हाँ भरे गए। इसने कदे नू कोनी सोची, इब तेरे हाथ पांव चाल रहे इतने ठीक सै, कल नै तू बुढ़ापे में बैठेगा, हम भी इसकी इज्जत नहीं करेंगे, इसके पोता पोती भी इज्जत नहीं करेंगे। अपना भविष्य कोनी देख्या इसने। बाबू, इब पड़ गई होगी शांति, हाँ? होगी लाचार मेरी भाभी, मेरे भाई के घर का नाश हो गया, आखिर नाम नहीं चल सकता। किसने मैं अपना भतीजा कहूंगा, किसने भतीजी? अरे नैना, तेरा भी मैं गुनहगार हूँ, तू ही मन्ने माफ करिए अगर हो सके तो। अर नू कहा करै, अगर तड़की का भूल्या सांझ नै लौट आवा ना, उसने भूल्या नहीं कहा करते। भाभी, तो माफ कर दे। ना जीतू, मन्ने अर इन्होंने अपनी गलती का एहसास हो गया, तो मैं इस घर ने और आपने छोड़ के कदे किते नहीं जाऊंगी। क्योंकि मेरे बाप ने नू कही थी कि बेटा, आज इस देहली ते तेरी विदाई होवे, ससुराड़ की देहली ते तेरी अर्थी आनी चाहिए। मैं आपने छोड़ के कदे नहीं जाऊंगी। ठीक है जी। ठीक है, सारे का गलती का पछतावा हो रहा।